आजकल लोग कहेला सैयारा मूवी बड़ा रुआवेला, बाकी सैयारा से भी बड़ा जखम बा फाइनल मेरिट से बाहर होखल। उम्मीद लेके सालों तक तैयारी करल, रात भर जग के सपना सजावल, माई के आंख में आस आ बाबूजी के माथा पे उम्मीद, सब लेके जब एग्जाम हॉल में घुसम, आंसर लिख के बाहर आइब त लागी अब की बार सिलेक्शन जरूर हो जाई। बाकी जब रिजल्ट आवेला हर लाइन में नाम खोजब, हर पन्ना पलटब, आ जब ना मिली तो लागी कि जिंदगी रुक गई। सांस ले तनी बाकी जी ना पाओ तनी। मोहब्बत छोड़े वाला तो एगो इंसान होला, बाकी फाइनल मेरिट से बाहर करेला तो एगो माई बाप के सपना, घर के इज्जत सब बिखर जाला। सच पूछो तो मोहब्बत से मेरिट लिस्ट से बाहर होखल सबसे बड़ा धोखा होला।